भोजपुरी इंडस्ट्री में जब त्रिशाकर मधु के एमएमएस वायरल भिल रहे, तब पूरा इंडस्ट्री हिल गिल रहे। उस समय त्रिशा सोशल मीडिया पर आके वीडियो वायरल ना करे कि गुहार लगवले रहली आ कई गो आरोप भी लगवले रहली। आज के तारीख में शायद ही कोई होई जे त्रिशा के ना जानेला। बाकिरी सवाल आज हुआ उठेला, आखिरकार वो एमएमएस के लीक के कैलस। अब ई मामला फिर से सुर्खियन में आ गिल बा। एमएमएस में नजर आयल सैंडी नाम के लड़का अब पहली बेर मीडिया के सामने आयल बा। एक इंटरव्यू में ऊ एमएमएस लीक के बारे में खुलासा करत नजर आ रहल बा। करुआ जानल चाहने की वीडियो के लीक के कैलस। हम कोशिश तो कई नहीं, बाकी ठोस कुछ पता न चलल। अब ई बात त त्रिशा ही बताई सकेली। का त्रिशा कुछ छुपावत बाड़ी, मीडियो के भ्रम में राख ले बाड़ी? एह बात पर सैंडी कुछ सीधे जवाब ना दिहले। बाकिर वीडियो इतना तेजी से वायरल हो गिल बा कि सोशल मीडिया पर लोग तरह तरह के कमेंट्स करत बा। कुछ मजेदार कमेंट्स, भाई तकई स्टार के पछाड़ दिहलस। पार्ट 2 कब आ रहल बा? वीडियो तो अच्छा रहे, का मोबाइल में अभियो बा? इंटरव्यू के बाद मामला फिर से गर्म हो गिल बा। लोग अब सच्चाई जानल चाहत बा। ऐसने ताजा अपडेट आ खबर खातिर चैनल के जरूर सब्सक्राइब करी।